रत्ने कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं चन्दनं जाते चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदया निधे पशुपते यत्कल्पितं गृह्यतां सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पाद्रे कृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं वयद्यूतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकलागीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणितिर्स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सहचर प्राणः शरीरं गृहं पूजां ते विषयो भोगरचना निद्रा समाधिस्थिते सञ्चारः प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि तदखिलं शम्भोदवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। रत्ने कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं चन्दनं जाते चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदया निधे पशुपते यत्कल्पितं गृह्यतां सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पाद्रे कृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं वयद्यूतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकलागीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणितिर्स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सहचर प्राणः शरीरं गृहं पूजां ते विषयो भोगरचना निद्रा समाधिस्थिते सञ्चारः प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि तदखिलं शम्भोदवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। रत्ने कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं चन्दनं जाते चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदया निधे पशुपते यत्कल्पितं गृह्यतां सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पाद्रे कृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं वयद्यूतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकलागीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणितिर्स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सहचर प्राणः शरीरं गृहं पूजां ते विषयो भोगरचना निद्रा समाधिस्थिते सञ्चारः प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि तदखिलं शम्भोदवाराधनम्
करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। रत्ने कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं चन्दनं जाते चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते यत्कल्पितं गृह्यतां सौवर्णेन नवरत्नखण्डरचिते पाद्रे कृतं बाह्यजं भक्षं पञ्चविधं वयद्यूतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु। छत्रं चामरयोर्युजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकलागीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणितिर्स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो। आत्मा त्वं गिरिजामतिः सहचर प्राणः शरीरं गृहं पूजां ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थिते सञ्चारः प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि तदखिलं शम्भोदवाराधनम्। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। रत्ने कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं चन्दनं जाते चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते यत्कल्पितं गृह्यतां सौवर्णेन नवरत्नखण्डरचिते पाद्रे कृतं बाह्यजं भक्षं पञ्चविधं वयद्यूतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु। छत्रं चामरयोर्युजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकलागीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणितिर्स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो। आत्मा त्वं गिरिजामतिः सहचर प्राणः शरीरं गृहं पूजां ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थिते सञ्चारः प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि तदखिलं शम्भोदवाराधनम्। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। रत्ने कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं चन्दनं जाते चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते यत्कल्पितं गृह्यतां सौवर्णेन नवरत्नखण्डरचिते पाद्रे कृतं बाह्यजं भक्षं पञ्चविधं वयद्यूतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु। छत्रं चामरयोर्युजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकलागीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणितिर्स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया
संकल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सहचर प्राणः शरीरं गृहं पूजां ते विषयो भोगरचना निद्रा समाधिस्थिते सञ्चारः प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि तदखिलं शम्भोदवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। रत्ने कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं चन्दनं जाते चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते यत्कल्पितं गृह्यताम् सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पाद्रे कृतं पायसं भक्षं पञ्चविधं वयोद्युतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकलागीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिर्स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सहचर प्राणः शरीरं गृहं पूजां ते विषयो भोगरचना निद्रा समाधिस्थिते सञ्चारः प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि तदखिलं शम्भोदवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। रत्ने कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं चन्दनं जाते चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते यत्कल्पितं गृह्यताम् सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पाद्रे कृतं पायसं भक्षं पञ्चविधं वयोद्युतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकलागीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिर्स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सहचर प्राणः शरीरं गृहं पूजां ते विषयो भोगरचना निद्रा समाधिस्थिते सञ्चारः प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि तदखिलं शम्भोदवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। रत्ने कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं चन्दनं जाते चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते यत्कल्पितं गृह्यताम् सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पाद्रे कृतं पायसं भक्षं पञ्चविधं वयोद्युतं रम्भाफलं पानकं
शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणितिर्स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सहचर प्राणः शरीरं गृहं पूजां ते विषयो भोगरचना निद्रा समाधिस्थिते सञ्चारः प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि तदखिलं शम्भोदवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। रत्ने कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं जन्दरं जाते चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते यत्कल्पितं गृह्यतां सौवर्णेन नवरत्नखण्डरचिते पाद्रे कृतं पायसं भक्षं पञ्चविधं पयद्यूतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणितिर्स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सहचर प्राणः शरीरं गृहं पूजां ते विषयो भोगरचना निद्रा समाधिस्थिते सञ्चारः प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि तदखिलं शम्भोदवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। रत्ने कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं जन्दरं जाते चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते यत्कल्पितं गृह्यतां सौवर्णेन नवरत्नखण्डरचिते पाद्रे कृतं पायसं भक्षं पञ्चविधं पयद्यूतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणितिर्स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सहचर प्राणः शरीरं गृहं पूजां ते विषयो भोगरचना निद्रा समाधिस्थिते सञ्चारः प्रदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि तदखिलं शम्भोदवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव
शम्भो श्रीमच्छङ्कराचार्यविरचित शिवमानसपूजा स्तोत्रं सम्पूर्णं श्री सीतारामचन्द्रार्पणमस्तु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।